राज बबुआ खातिर हाय कमरिया धाके दादा ए मुनवा के पापा हाय कमरिया धाके दादा ए मुनवा के पापा। हमनी के भौजी कहत रही भैया हमनी के भौजी कहत रही आम के बोलाई लसरा मांगई आवेली नहनत के बोलाई लसमुहा चमकावेली तमाई से नाता चूरा ए मुनवा के पापा हाय कमरिया धाके दादा ए मुनवा के पापा। रंगदार मरदा खोजबू रंगदार मरदा खोजबू अपन शिवम भैया के दे रंगदार मरदा खोजबू छोटुआ भैया के दे न प्यारी जैसन मरदा खोजबू ऐसन दे न प्यारी अरे जैसन मरदा खोजबू ऐसन दे जैसन मरदा खोजबू 23 से 70 बोल रे पगली जीवन में आज तक ले भी जितना भी हमारा जीवन में मुसीबत आइल बा हमारा पावे से पहले ही अपना कपारे ले लेवे अब बस ऐसे ही हमनी के दोस्ती बनल रहो जब हम कुछ ना रही जीरो तब से ही हमनी के साथे बाड़ी आज हम इनकर साथे वाली तो कहे के बा कि हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा आ तोरा के कौन हाथ लगा जबल बघावा जिंदाबाद। भाई हमनी ऐसा लड़की पापा के परी ना होली लोग हमनी के ऐसा लड़की बाप के शेरनी हो खिला जा जौन घर समाज सबसे लड़के आगे बढ़िला जा तो कहे के बा कि हमारा रहते बोल रे पगली कौना बात के चिंता बा हमारा रहते बोल रे पगली कौना बात के चिंता बा। एकरा के धमकी दिहल जाता कि गोली से मार दिहल जाए तो हम लोग के कहल चाहो कि तोरा के कौन हाथ लगा दी भगवा जिंदाबाद तोरा के कौन हाथ लगा दी भगवा जिंदाबाद तोरा के कौन हाथ लगा दी अरे तोरा के कौन हाथ लगा दी भगवा आई हकीकत बा जान मांगोगे तो जान देंगे हमारे दोस्त मांगो तो हम क्या करें दे दे भाई कब भी ले जा अरे जैसन मर्दा खोजबू ऐसन हम दे सुना प्यारी तबला वादक मर्द खोजबू अपन भैया के दे सुन प्यारी ना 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 कहे के बा कि अरे
अरे जैसन मर्दा खोजबू वैसन हम दे प्यारी, जैसन मर्दा खोजबू वैसन हम दे प्यारी, जैसन मर्दा खोजबू वैसन हम दे प्यारी। अविवादित मर्दा खोजबू अपना यूट्यूबर वाला के दे ए भाई प्रेम इतना बहुत चीज होके लगी केहू के हो जाला कभियो हो जाला। आज हमार ड्राइवरों के भइल बा भैया तनी रुक जाई, हमार ड्राइवर के केकरा से भइल बा इंडिया पाकिस्तान समझ ली से मुहे प्रेम भइल बा इनका। इनके का नाम पर हम गीत गईले रही कि प्रेम चिन्हेला ना आदमी कौन जात है, काहे कि इनका अपन जात से हट के केहू से प्रेम भइल बा आ जेकरा से प्रेम भइल बा वो हमर सखिए है। त ड्राइवर मर्दा खोजबू अपन विशाल भैया के दे सुन ड्राइवर मर्दा खोजबू विशाल भैया के दे ड्राइवर मर्दा खोजबू अपन भैया के दे। और का और लड़कियन के भैया लड़किन के सबसे मेन जरूरी चीज होखेला मेकअप के। अच्छा तो देखा आजकल लोग लड़किन भाई में ब्यूटी पार्लर ज्यादा जाली लोग, तो हम कहब कि अगर वैसा का मर्दा खोजल चाहू तो हम अपना राहुले भैया के नहीं देव। क्या है कि भाई भैया फोन करके के बात करीना जी आया आपका ही सैलून है, जब मन तब आ जाइए। भाभियों फोन कर कहली कि आ जाइए आप लोग, लेकिन हमारे पास समय भैया ना रहेला, समय की बहुत कमी बेकर चलते क्षमा चाहते नहीं। और यहाँ के हैं अच्छा दीदी के भैया जी तैंका के का प्रियावल जाओ कि स्वागत कही जाओ गाली देखो नु कि अरे हम राजा रंगदार और यूट्यूब के माध्यम से हम कहल चाहते नहीं भैया कि हमार जीवन में कोनो 10-20 गो दोस्त नहीं खेलोगे कहीं भी है, जिनका कि आज हम लेके आइल बनी आई बचपन से लेके अभी तक तो साथे बड़ी काल के पता ना ऐसे हम हमने के बिछड़े के नहीं जन्म जन्म के दोस्ती बा, ऐसे ही आजीवन हमने के दोस्ती बनल रहो और नजर मत लगो। आज यही से जान बुझ के लेके है कि तनी हमू दिखाई भाई अपन दोस्त के। लोग पूछा था कि तार के है मित्र आ के है दोस्त, तो हम कही कि हमारा तो कोई भी टेंशन आवे से पहले सबसे पहले इनके भी जाला, ऐसे एकरे के नहीं दोस्ती कहाला भैया। तो एक खातिर हम कहब कि हमारा रहत